चल चल। अरे हमके गाय पकड़त बानी हफ्ता तक गइल बा। बड़का साहब के सामने कहले तो कहीं गाड़ दे। उठा उठा, ए चला उठा, ए ले चला चला। अरे पकड़ो पकड़ा, ए अंदर ना हाथ बढ़े। चलो चल अरे नहीं चला तो चला पकड़ के उठा। अरे रोज पैसा देनी, अगर ऐसा होई तो ना दे। नमस्ते साहब। नमस्कार करे के जरूरत नहीं बा। हम तू लोगन के न्योता दे के ना बुलावले बानी। तू लोगन के आखिरी बार देख लेवे के चाहत बानी। हमरा संविधान के 1 नंबर के धारा के खातिर अपन आप के सुधारे के कोशिश करा। यहां से जाए के बाद गंगा जल से ना लिहा। दोबारा मुलाकात भइल ता सीधा अस्पताल में, और तीसरी मुलाकात भइल ता सीधा ऊपर। बुझला? इसकी तो अरे पुलिस हफ्ता ना ली, घूस ना ली तो क्या करी? घर जाके बीवी की डांट सुनी। एगो बात कही साहब जी, बुरा मत माना। भगवान जब सबके एगो लाइन से दिमाग बांटल रहले तब आप पेशाब करे गए रहली का? 1 लात मारा कस के। पहले ही बोली कि बुरा मत माना। फैक्ट। अरे पुलिस हफ्ता ना ली, घूस ना खैली तो लोग कैसे पहचानी पुलिस के? ओके बोल दा, एक कान से सुने के और ऊ कान से निकाल देवे के। ना रे, हम अच्छा से पता लगौले बानी। ये अग्निश्वर राय एक बार जौन थाना छोड़ के जाला, अगला 1 बरिस तक वो थाना के पुलिस डर से घूस ना खाला। बस औरत के डांट सुनेला। बेसी का करी है? सस्पेंड करी है? करें दी। हम कल से अंडरवर्ल्ड ज्वाइन करत बानी। सब हमके हरी साहब, हरी बाबू बोल के सलाम करी। एक बात बताई था, इस सरकारी नौकरी में का रखल बा? पुलिस लोग के क्वार्टर देवे के खातिर पैसा नहीं खे, घर चलत नहीं खे। काहे? पैसा एगो नहीं खे। एक कांस्टेबल के जितना महीना मिलेला उसे चूल्हा तो जलेला पर रोटी ना पाकेला। उसे तो ज्यादा लोग मंदिर के बाहर बैठ के मांग के कमाई कर लेलन। ठीक बोलत बाड़े, ठीक बोलत बाड़े तू। हम लोग के हफ्ता से ई जो ऊपरी कमाई होत बाना, वही से बीवी के गहना और कपड़ा बा, समझला? बच्चा सब अच्छा स्कूल में पढ़त बा। हाँ सोचत बानी, ई धर्मपुत्र युधिष्ठिर जब घरे जाले तब उनकर बीवी उनके कैसे झेलत होगी? ऊपर से ना आई था, आपके और हमार बीबी जैसे प्यार करेले वो सही सब पुलिस के पोस्ट से कुछ ना होला। फैक्ट। आज दूरी मिटा दा, अंग से अंग लगा ला, प्यासल नजरिया हो आजा पजरिया हो, कहता जियरा हमार